ए पिताजी थे क्यों आया नगरी अंजारे, कोई शहरी अंजारे, थारे तो घर में कमी रे घणी। पिताजी थे क्यों आया नगरी अंजारे, भाई शहरी अंजारे, थारे तो घर में कमी तो घणी। हाँ पिताजी थे क्यों आया नगरी अंजारे, कोई शहरी अंजारे, थारे तो घर में कमी रे घणी। माय होती तो फरती माई रो के माय को जायो। माय होती तो फरती माई रो के मायड़ कोई जायो। पिताजी थे क्यों आया नगरी अंजारे, भाई शहरी अंजारे, थारे तो घर में कमी तो घणी। और पिताजी थे क्यों आया नगरी अंजारे, कोई शहरी अंजारे, के थारे तो घर में कमी रे घणी। भगतों रे भगवान की जय हो। नानी बाई केवे, पिताजी थे क्यों आया नगर अंजार, थारे घर में कमी घणी। बोले, पिताजी, थां कने सामग्री नी जणा आणो ही नी हो। केवे, माय होती तो भरती माई रो के मायड़ को जायो। मारे माँ होती या मारे भाई होतो तो माई तो जरूर लेतो, ओछो लामो ही। पर आप तो मने है जको भूंडी लगा दिए। जरा नरसी जी महाराज मन में विचार करो रे। देखो, बेटा वे चाहे बेटी, आपका स्वार्थ की पूर्ति नी वे, संसार को नियम है, कोई किसी का नी रेवे है। जरा नरसी जी महाराज भगवान नूं प्रार्थना करी, बोले, भगवान, मारी खुद की लड़की मने आ बात कह, अब लाज राखो तो आ बात है। जरा भगवान केवे, 56 करोड़ को मायरो बाई नानी के भर दियो हो। 14 करोड़ की माया नरसी जी महाराज लुटाई और चौक चौका 56, भगवान चौगणो दे दियो। जरा केवे नरसी संगत पीपा जी की, कीनी सुई पर बात अड़ी। अरे 56 करोड़ को भर्यो हो मायरो रे बठे आया हा आप फरी। सत्संग अमर जड़ी, जे कोई लाभ लेवे सत्संग को बाने खबर पड़ी। इयान को भगवान है जको चौगणो दे दियो। आज भी वो प्रमाण है, आपां भगवान के वास्ते 2 मिनट निकालां तो भगवान आपणे वास्ते 8 मिनट निकाली। आपां भगवान के वास्ते 4 घंटा निकालां तो भगवान आपणे वास्ते 16 घंटा के वास्ते टाइम बर्बाद करवा ने तैयार है। फिर आपां तो परवाह कोनी करां, भारतीयों रे तो लोक दिखावो करां, ओ यान बो बियान खामियां काढ जाता रेवां, मारे की लेणो देणो, वाजिब चीज ने पहचाणां ही कोनी। जरा केवे, पेलाद संगत श्रियादे की, कीनी राम जी की खबर पड़ी। ताता खंभ करया हिरणाकुश, जां में जार बात भरी। हिरणाकुश लाल खंभा कर दिया हा। पर प्रहलाद जी बात घाली के वांने विश्वास हो कि भगवान आपां ने बचा ले। जद केवे है कि भाई संसार में जका अयान का लोग हुया, जका सत्संग ऊं तिरगा, जद कियो कोई ऊंची नीची जाति को कोई कारण नहीं है, ऊंच नीच को कारण नहीं, चौड़ा बीच पड़ी, केवे कबीर सुणो भाई साधु आवागमन टली। अरे सत्संग अमर जड़ी, जे कोई लाभ लेवे सत्संग को वांने खबर पड़ी। जका लोग लाभ लियो जका ने कियो ध्यान पड़ी है। पर केवे संसार में आने के बाद में आदमी ने कांई करणो जोईजे और कियां रहणो जोईजे, केवे। सत मति छोड़ो हे नरार, सत छोड़ां पत जाए। सत की बानी लक्ष्मी रे फेर मिलेगी आए। सत मति छोड़ो हे नरार, सत छोड़्यां पत जाए। सत की बानी लक्ष्मी फेर मिलेगी आए। इस सत्यता मर्यादा धर्म में बहुत करामात हुवे है। देखो, मनुष्य जन्म मिलने ऊं कीं कोनी फर्क पड़े। जका आदमी में सत्यता है, मर्यादा है, धर्म की भावना है, वो तो आदमी है, संसार में कीं काम आवे है। और जका ने आदमी बणा दियो और बीं में सत्यता ही कोनी, मर्यादा ही कोनी, धर्म की भावना ही कोनी, वो आदमी संसार में कठे ही काम में आवे ही कोनी। कई लोग केवे के आवे है, अजी कियो कठे आवे है? के रोडों पर रोप्योड़ा रेवे ने मुड्डा, बठे काम आवे, जका पर नाम लिख्योड़ो रेवे, अठूं फलाणो गांव अता किलोमीटर है के। तो ई वास्ते जका मर्यादा, इंसानियत, धर्म की भावना नी है ने, जको तो बस सिर्फ एक बीं मुड्डा की ठोड़ां ही काम में और मिनखां में वो कठे ही काम में आवे भी कोनी। ई वास्ते केवे सत मति छोड़ो हे नरां, सत छोड़्यां पत जाए। सत की बानी लक्ष्मी फेर मिलेगी आए। इस सत्यता मर्यादा धर्म में बहुत करामात वे। क्यों? जद राजा हरिचंद ने भगवान काशी के मांय ले जार बेस दिया, तो राजा हरिचंद ने एक भंगी खरीद ली और रानी ने एक ब्राह्मण खरीद ली, और दोनों को काम कांई हो? राजा हरिचंद तो शमशान घाट की चौकीदारी और रानी भगवान की पूजा करवा वास्ते फूल ल्याबा को काम। तो एक दिन रानी तारां दे आपके एक ही लड़को रोहितास हो, बीने फूल ल्याबा वास्ते भेज दियो। एक कालो नाग सर्प बगीचा में जाता पाण कंवर बठे खत्म होगो। रानी 10-20 मिनट तो इंतजार कर्यो, आगा जार देख्यो बीं लड़का ने हमाल्यो तो लड़को तो खत्म ही होड़ो पड़्यो। अब राजपाट सुख साहिबी सब बिगाड़ आगा कंवर है जो कोई खत्म होगो। पर केवे मत रूठे किरतार, किसी पे दिन पलट्यां दुख पावे। जका आदमी को राम जी रिसाई जावे ने, बींको कपड़ो हुवे जो कोई दुश्मन हो जावे। और जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोई, अरे बाल न बांका कर सके छे सब जुग बैरी होय। पूरो संसार दुश्मन हो जावे तो कीं कोनी फर्क पड़े, राम जी राख जका की रे। तो ई वास्ते कहने को अर्थ, नहीं तो कोई की झूठी गवाही देने की जरूरत है, नहीं कोई को झूठो दबाव में आने की जरूरत है। थांकी राम जी राखी जते रहे, राम जी नहीं राखी ने, जके दिन थांको कपड़ो है तो कोई दुश्मन हो जाए। कोई हूँ फालतू कोई की झूठी बात कहनी है, नहीं कोई की झूठी गवाही देनी है, नहीं कोई के दबाव में फालतू आणो है। ई वास्ते संसार में आया तो आपकी हिम्मत हूँ जीने की कोशिश करजो। आज हूँ थाने रिक्वेस्ट करूँ, प्रार्थना करूँ, आज हूँ आपे तापे हो जाजो, आपणी रुखाली करवालो कोई दूजो है। लेकिन सत्यता, मर्यादा, धर्म हर एक आदमी राख कोनी सके है। केवे सती नार सुरा जणे बड़ भागण दातार, अरे लक्ष्मी तो हरिजन जणे फूड़ जणे संसार। कोई सती नार हुवे ने, बींके सूरवीर जन्म्या करे। इयां दांत्या करवाळा तो घर घर में लाइजे, घरां बुलार लड़बाळा तो गांव भरिया है। पण हाची बात केवाळो कोई सती नार हुई बींके जन्मे। सती नार सुरा जणे बड़ भागण दातार। कोई का मोटा अच्छा भाग हुवे ने बींके दातार जन्मे। नीतर कमरा भर्योड़ा रिपिया का पड़्या रे तो कांई पड़े, वो तो बापड़ो खुद ही भूखा मरतो मरे, दूजा ने कांई खुआवे। क्यों? एक मोटी हेली देख रे एक मांगबाळो गी परो के भाई साहब, थोड़ी रोटी खुवाओ नी। कियो जी रोटी तो घर में है ही कोनी। कियो जो थोड़ो पाणी पाओ नी, कियो पाणी तो घर में है ही कोनी। जद वो मांगबाळो कियो, इतनी मोटियारी हेली में क्यों खोटी हो, म्हारे हाथ आ जाओ ने, दो जणा हाथ ही मांगबो करांगे। ई वास्ते के यथाशक्ति आदमी ने आयोड़ा ने देणो जरूरी है। जद केवे, मांगण गया सो मर गया, गया वो देवणहार, उनसे पहली वो भी मर गया, होता ही नड़ जाए। मांगबा जावे जको तो मर जावे ही है, पण घरां होता पाणी नड़ जावे, वो भी हूँ पहली मरियोड़ो ही बतावे। ई वास्ते के यथाशक्ति आदमी ने आयोड़ा ने देणो भी जरूरी है।